চলো করো অন্তাক্ষরী। হ্যালো গাইস, আর আবার একটা অন্তাক্ষরী নিয়ে হাজির হলাম আজকে টিম হিসেবে। আমি আর মেজদি আর সেলদি আর অশোকদা। চলো অশোকদা শুরু করুন একটা। নদী যদি বলে সাগরের কাছে আসব না, তা কি হয়? মেঘ যদি বলে আকাশের বুকে ভাসব না, তা কি হয়? তা কি হয়? হারিয়ে हमें तुमसे प्यार कितना ये हम नहीं जानते, मगर जी नहीं सकते तुम्हारे बिना। नदी র দিয়ে नो না, ন দিয়ে ন দিয়ে ন দিয়ে ना ना करते प्यार है मैं कर गई कर गई कर गई গ দিয়ে नदी মেজি তো হ্যাঁ গাইছি। এইভাবে হয় না। ঘুম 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 মন ভোমরা কি গাইছে কি গান শোন না তোরা। নদী যেও ধরে নেবে। शाम ना आए रहना बीती जाए। এই যে নদী যায় সাগরে, কত কথা শুধাই তারে, এত জানে তবু নদী কথা বলে না, কথা বলে না, কেন বলে না? না দিয়ে नदिया से दरिया, दरिया से सागर, सागर से बहता जाऊं। मोदी ন দিয়ে मेरे महबूब कयामत होगी होगी ग দিয়ে कैरों पे करम अपनों पे सितम, ऐ जाने वफा ये जुल्म न कर, ये जुल्म न कर। रोदी ये रोते हुए आते हैं सब, हंसता हुआ जो जाएगा ग দিয়ে गीत गाता हूँ मैं, गुनगुनाता हूँ मैंने हंसने का वादा किया था कभी, इसलिए अब सदा मुस्कुराता हूँ मैं। मोदिका मेरा जीवन कूड़ा कागज कूड़ा ही रह गया। मोदी गम का फसाना बन गया अच्छा, एक बहाना बन गया अच्छा। छोड़िए छोड़ दो आकर जमाना क्या कहेगा। गोदिए गाता रही मेरा दिल, तू ही मेरी मंजिल। हाय कहीं बीती ना ये रातें, कहीं बीती ना ये दिन। नदी নয়ন সরসী কেন ভরেছে জলে, কত কি রয়েছে লেখা কাজলে কাজলে, নয়ন সরসী কেন ভরেছে জলে। लग जा गले के ये हंसी रात हो न हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात
लग जा गले। এইভাবে আমাদের গানের লড়াই তো চলতেই থাকবে। আজ এখানেই শেষ করছি। বাই বাই বাই। হাম পাঁচ। হাম পাঁচ।